जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग चैनल में और नया शहर में घलक, है ना। तो मैं हर ना संगवारी हो, हमर घर से, मतलब कि अभी तो देखे हो पहला वाला वीडियो में कि हमर घर तो अभी जमे में कुछ भी नहीं है, मतलब कि आए बस हावन और मैं हर आए हूँ मतलब कि बाजू वाली भाभी के घर में, है। तो देखा ओकर यहाँ के बाबू, तो क्या नाम है? समर। समर, है ना। तो एकर यहाँ छोटे वाली बहन भी बैठे संगवारी हो अंदर में, दिखाता हूँ मैं हर, देखाओ। क्या नाम है आपका? हाँ, तो देखाओ, का देखत हे ब्लॉग। तो देखा संगवारी हो, यहू हर ब्लॉग देखत हवे, है ना। तो अच्छा लगा, हम लोग आए हैं यहाँ पे तो, तुम लोग के पड़ोसी बन गए तो। हाँ, बहुत अच्छा लग रहा है। बहुत अच्छा लग रहा है। तो संगवारी हो, मतलब कि पुराना डहन देखे ना, ऊपर ले आहन हमर घर से, त ओतिक लइका मन रोवत रहिसे, और एती नया लइका मन बोलत हे, अच्छा लागत हे, त अब कैसे करबे संगवारी हो, आए ला पड़ गए है ना। तो चलो मिलाथों मैं अब भाभी से, जो कि ओहर बैठे हावे किचन में खाना बनाते हुए। देखो, तो हमर मन के कारण एला कष्ट उठाए ल पड़त हे भाभी ला, है ना भाभी? हाँ। हाँ, देखो, कष्ट बता। क्या बात है? तो संगवारी हो, देखो भाभी बनाते हुए खाना, और हमर मन के कुछ भी अभी सेट नहीं होए ना संगवारी हो, तो मतलब कि वो तरफ से आए हैं तो जानत हो ना अपन, पूरा सामान है पूरा समेटाए हुए है, है ना। तो फैले हे पूरा और सेट नहीं होए है, तो भाभी घर खाना है आज एक खाना, मतलब कि सुबह भी खाए हैं संगवारी हो, आए हैं तब। और आज ड्यूटी के छुट्टी रहिस ना, संडे है रहता है भाभी? हाँ। एकर कारण और ज्यादा हो गए, नहीं तो फिर ड्यूटी जातीस ना, फिर बनाए पड़ जातीस। और का सब्जी बनातीस भाभी? मुर्गा। मुर्गा सब्जी। त चलो संगवारी हो, महूँ हर थोड़ा हेल्प वगैरह करहूँ, है ना। और अभी नहाए धोए हूँ, बताओ रात को, काबर कि सामान वामान पूरा फैले है, तो जानथो ना आप मन ह, हालत खराब हो गइस हे, त नहाए हूँ और आए हूँ यहाँ। ठीक है, आप मन कंटिन्यू बने रहो। काम करने मुड़े कौन? देखो, एमन हर बैठ चुके हैं चारों कोई खाना खाए के लिए। खाना खाओगे कि नहीं खाओगे? क्या सब्जी? मुर्गा। मुर्गा। बालक गण खाते हुए। और देखो संगवारी हो, यहाँ दे हा चिकन खाहूँ बोल लिस, और खावत हे भिंडी। ये का है? जो लोग नहीं खाते उनको कहाँ से आएगा? अब तीनों ही आ रहे हैं ब्लॉग में दबा के। तो नहीं खा रहे हो, फिर भी बना रहे हो। तो संगवारी हो, हमन आ गेन भाभी घर से खाना वाना खा के अपन रूम में। और एती देखो मिट्ठू बेटू बैठे हेवे। तो संगवारी हो, दोपहर को भी मतलब कि भाभी से बनाए रहिसे खाना, त उहेच खाए हवन। और अभी घलक मतलब कि सामान हा जमे नहीं है, त वही चीज बनइसे ओकर और चिकन सब्जी बनाए रहिसे। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो यहीं पे एंड करथों। वीडियो में देखो तक आए हो संगवारी हो तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, और नए संगवारी हो तो सब्सक्राइब कर दो। तो मिलबो ऐसे नया वाला ब्लॉग के साथ, अपन के लिए नया वाला वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।